हेलो। पाली बाईजी, चूसियो बोलूं। यारो थे वो मने बिहार आलो बींदण ल्यार दियो, वो तो भाज ही गयो। अरे यार, बिना पगां की तो तने लुगाई ल्यार दी। बा ई तेरूं परोटीजी कोनी। इयां ले जाण आलो के थैले में घाल ले गयो बीने। भाया गलती तेरी है, तेरो घर में ध्यान ही कोनी। ओळमो मान दे। अरे रुकी रे, तेरी तो लारले महीने की किस्त बाकी कोनी है। हाँ यारो भाईजी, किस्त तो बाकी है लारले महीने की। तो बेटा एक काम करे, लारले महीने की और ई महीने की, दोनों महीने की किस्त पुगा दे। 2 घंटा बाद आप ही घरे पूगजी। लुगाई के? अरे लुगाई ना, मेरो बाप है, वो तेरे घरे पूगजी। बींगे सागे उड़ जी पटना और लिए ही तेरे के जमने। ठीक है भाईजी। बापू। हाँ। बी चूसिया को फोन आयो। तो मैं के करूं बींगो? अरे बींगी लुगाई भाजगी। अरे तो ओडी के मेरे सागे भाजगी, ल्या दे बीने पाछी। ओडी के बापू मेरे कने पड़ी है, जकी ल्या द्यूं पाछी। अरे तो हरामखोरो, थे काम कद सीखस्यो? अरे लोगां ने चक्री चढ़ाणा सीखो। 6 महीना गया तने ई फील्ड के मां काम करते ने, आज ताई कोई नयो ग्राहक एक ही लेके आयो के तू? जदी इयां ही काम चाल्यो तो खास्यो के? तो बापू वो चूसियो। अरे तूड़ी लागण दे बी चूसिये के। चूसिये ने एक बार चूस लियो नी, अब बीं कने कीं कोनी। तू अब कोई नयो मुर्गो ल्या। ओ है गोगासर गांव रो भानी। नौकरी खातर ओ दाऊसर ऊं लेगे दुबई तक और चैनपुर ऊं लेगे चेन्नई तक सगळे धूळ खाई आयो, पर ओजू तक इंगे कोई काम सेट कोनी होयो। लास्ट में थक हार गे भानी को बाप रामदेव भानी ने आपके सागे आपके पुश्तैनी काम में लगा लियो। और आंको पुश्तैनी काम है 420, बोले तो लोगां सागे 420 करणी। तो आओ थाने दिखावां के ए लोगां सागे 420 कियां करे। ठीक है बापू, मैं कोई नयो ग्राहक पकड़ के ल्याऊं। यार बापू कह तो दियो, मुर्गो पकड़ ल्या, जे न लेर आया तो बापू खा लेलो जान। ए, मैं थारे लेर आई ने तो थारी भूख झेलण ने कोनी आई। अरे तू दिन के पहली क्यांमी तो मेरो माथो खराब करे और क्यांमी तेरो खराब करे, तू जानी तेरी कार करनी। सारा दिन एक गधा की तरह ही घर में काम करबो करूं और चैनपुरा मेरी भाण है, बीं मिलने ही मने टाइम कोनी मिले। अरे तू चावे की है देवी, आ बता मने। क्यांमी दिन के पहली बावड़ा भूत री है। मैं के चाहूं थाने कितनी बार बताऊं, मने सोहणो सो राणी हार चाहिए। अब थे ल्यार द्यो तो ठीक है, नी आगे के करणो है वो सोचूं मैं। अरे सुण कहाणी। के बोल्या थे? दोबारा बोल्या। अरे राणी, राणी, ए राणी रूणी रो हार ल्याणा को आपणो घर कयो कोनी करे। ए घर कयो नी करे ने तो घर ने सलटा द्यो। ओ घर रोड पर है, चोखा दाम बंटसी। अरे घोटणी से मुंडे री, खबरदार है आइंदा अगर मेरे सामने घर बेचने की बात करी तो। ए, थे तो चाहो ही कोनी के मैं राणी हार पेरूं। हाँ, कोनी चाहूं। अब घणी माथा फोड़ी मत करना मेरे सागे। मने कह रेड़ी राणी हार की आई है। श्यामा। हाँ भाई। क्यांमी रोला करे रे लुगाई ने? तू तो बावळा भागी है, जको तेरे लेरे इसी सूधी लुगाई आगी। नी बता म्हारे में के कमी है, जोग बैठण ही कोन लाग रियो, कोरो उठ उठ के भाजे। भानी जी, थाने के बताऊं, आने तो मेरो खून पिया बिना रंगत कोनी आवे। आई जणा किसी की, पर अब देखो किसी को रियो। भाभी जी, थे इयां ना करो ना, थे दुखी हो नी, जद मैं के बताऊं, मेरो काळजो चुंटीजे। अरे ओए, घणो काळजो चुंटीजे नी तेरो, तो दो फलका खा ले। मेरी लुगाई सागे सनेड़िया करने की जरूरत कोनी है। तू अठे आयो की है? आ बता। अरे मैं तो हटकर जाओ श्यामा। भानिया, लोगां के रोणे में ही आपणे कमाई को समाधान है। अरे के या के कविता सी याद करे है? अरे मैं तो आज श्यामा थारे घर आगली ई सड़क को नाप लेण आयो। क्यों? ई घर आगली सड़क ने कोई जांगियो सिमार देसी के, जको आयो नाप लेण ने? अरे जांगियो नी रे श्यामा। तो? थाली सड़क के ऊपर टोल नाको बणसी, मैं बींगो नाप लेण आयो हूँ। टोल नाको? तो टोल नाको तो बी मालासर में है नी। तो मालासर में है तो के हुयो? ए गाड्यां आळा ड्राइवरिया के आजकल स्याणा हो गया। ई टोल ने मठा टाळ के अर तेड़े घर आगली ई सड़क के ऊपर निकळे टोल बचाण के चक्कर में। जणा सरकार कहे के एक छोटो टोल नाको ई सड़क पर और बणाओ। ओ, पर अठे टोल काटसी कुण और कियां काटसी रे बानी? अरे आ की है श्यामा, झेगरा रोड है। जणा ई पर के बित्ता झंझट कोनी। टोल काटण आळो काम मैं ही संभाळस्यूं। के करां भाया, कमाई तीन ज्यान की है। जणा एक माचो अर संदूकड़ी लेर बैठ ज्या। संदूकड़ी का मां जपा जप, जपा जप पीसा भरबो करस्यां। ओ। देख बानी, मैं तने के कहूँ, तू मेरे घर को और मैं तेरे घर को। मैं तने हमेशा एक छोटो भाई री तरियां मानूं, और आ भी तने देख देवरियो देवरियो करे, आ भी तेरो लाड पूरो राखे। मैं के कहूँ यार, ओ टोल रो काम अबार मने दिरा दे नी, मैं देख अबार कई दिनां निकमो सो फिरूं। हाँ। और आ भी देख ले यां मेरी खाल चूंटे रोजीने, के राणी हार दिराओ, राणी हार दिराओ। ओ टोल रो काम मने दिरा दे यार, तू तो देख होशियार आदमी है और घणा ही काम कर लेसी, ओ मने दिरा दे नी यार। छोटो भाई है। श्यामा, इयां छोलेड़ा संतरा खाण कोनी दूं मैं, ठीक है नी? और तू बता, मैं बापू ने के जवाब देस्यूं? अब मेरा हाथ की बात थोड़ी है। देख बानी, हाँ। अब तू तेरे बापू ने चाहे की कह यार, मेरो उजड़ेड़ो घर तू ही बसा सके यार। ओ टोल मने दिरा दे यार, मेरा टाबर तने दुआ देसी यार। इतो काम कर नी यार, मेरो छोटो भाई है। यार श्यामा, इयां ना कर यार भाई, तेरो भाई बानी बैठो है नी यार। यार कीं गेलो घाल नी भाई। अरे मैं के ओजूं कागजां पर साइन कोनी करया? हाँ। तू इयां कर, कागजां पर साइन कर दे, बापू की चिंता तू ना कर, मैं बाने पटा ल्यूं। मैं बाने कह दूं जकां का रोड पर घर है ने, हाँ। बे विरोध करे, आपां अठे टोल नाको कोनी बणावां। वाह यार बानी, ओ प्लान तेरो एकदम सही है यार, ये कर तू, ओ मने दिरा यार। पर यार, आं कागजां के ऊपर एक पेटी रुपया लागेड़ा है म्हारा, बे कियां करस्यां? यार बानी, इत्ता रुपया मेरे घरे तो है कोनी, पर के तेरे भाभी रो गहणो है, बिने सलटा देस्यूं। तू तो बता मने साइन कठे करणा है, बे गहणो सलटार तने पीसा दे देस्यूं। तू इयां करे, अठे साइन कर दे। इयां के? हाँ। की है वो? ई के? आ ले, तू बांचे नी। तने विश्वास ही कोनी मेरे पर। ठीक है, रहने दे, जाऊं मैं। अरे, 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 है विश्वास, है, है। साइन कर दे। हाँ, ठीक है। हाँ। ले, ल्या। अब तू वो गहणियो लिया, जको आपां बिने सलटा सुलटू के पीसा आळो काम कर ल्यां। अरे धीरे, बस सुण ले री तेरी भाभी, बाद में हाथ ही को लगाण देली नी। हाँ। मैं ले आऊं, अब सी भी नगेड़ी है बा। जल्दी आ। आ ले बानी। हाँ। अब तने पीसा दे दियो भाई, हाँ। भाभी रा गहणा बेच तेली का। हाँ। अब मने तू टोल चालू करा दे। चाल, तने मैं टोल आळो सिस्टम बता दूं, कियां चालू करणो है, के करणो है, आजा। हाँ, चाल। आ ले भाई श्यामा, टोल आपणो चालू हो गयो है। हाँ। अब संभाल ले, टोल काटबो करे, रुपया की टेची भरबो करे। मैं चालूं। अरे, अरे, चल ले किने बानी, तू मने तो सिखा तो सरी टोल टाल कियां कटे यार, मने कीं आवे ही कोनी। अरे, बहुत आसान है बावळा। देख, तने मैं एक टोल काट के बता दूं। हाँ। ठीक है नी? फेर मैं सीख जूं। हाँ, तो बा गाड़ी आवे। हाँ, हाँ। मैं बीं कनूं पीसा लेऊं। हाँ। तू बी गाड़ी का नंबर नोट कर ली। इयां के? हैं? आगे मैं तने के करणो वो बता दूं। चल, ठीक, ठीक। ठीक। हाँ। अरे बोल भाया, ये रोड पर माचा क्यां ढाल राख्या हो? के इरादो है थारो? भाई जी, अरे ओ मेरो दोस्त है श्यामो, इंगी लुगाई बोली बीमार है, सीरियस है, इलाज आला पीसा कोनी बापड़े कन। लाई का टापरा बिक जी, कीं इंसानियत के नाते मदद कर दियो नी यारो। अच्छा, तो आ बात है के? तो ए ले मेरे कन 100 रुपया पड़ा है, ए ले और माचा हटा फटाफट, मने लेट होने लाग रही है, हटाओ जल्दी सी। ठीक है भाई जी। ठीक है। श्यामा। हाँ? ए ले, ए 100 रुपया आ गया, गाड़ी नंबर का आगे 100 रुपया लिख के जमा कर दे। जमा कर दिया। हाँ, अबे मांचा मूंचा हटा भाई, गाड़ी ने फ्री करे। भाई, हाँ, 2 मिनट। ले, पकड़। हाँ, साइड में बैठा। ले, ले। इना, इना। अब सुणे, खड़े हो। हाँ। देख, इयां टोल काटणो है। इयां के? हाँ। वो तो आसान है यार, मैं ही काट रही हूँ। हाँ, की कोनी, अब रिपिया झंपबो करे। ठीक है नी? और मैं इयां के को, हाँ। अब तो पिस्सा में लाल होण आरो है। मेरी माने तो भाभी बा कलेश करी नी, राणी हार खातर। राणी हार करा दे यार भाभी ने। अरे भाभी ने तू बड़न दे यार, बा ही करती रहे बड़बड़ाती। हाँ। बिन की कोन दिराऊं यार। और मैं के कहूँ, अब भाभी कोई दूसरी लास्यां माधुरी बरगी। अब मैं तो टोल का मालिक हां यार। अच्छा। ऐसी लुगाई थोड़ी राखस्यां। तू चिंता ना कर भाई, तने जल्दी खुशखबरी देलो। चल ठीक है, तू भाई तू देख, मैं चालूं, ठीक है नी? हाँ, हाँ, ठीक है यार, मेरे भी अब धंधे को टाइम है। अरे होरण के मारे, आगे जा। यार स्टाफ की कमी है, बाहर नयो टोल खुलियो है। आ गाड़ी तो महंगी है, इंगा 400 रुपया लेस्यूं। आजा। बोल भाया, के रोड के बीच में तो जापो सो खिंडा रखियो रे। क्यांगो जापो? 400 रुपया काढ़। 400 रुपया? अरे भाया, के चीज का? नयो टोल चालू हुयो है, टोल दे 400 रुपया। अच्छा, तो थे कित्ता को इसा टोल कर्मचारी? अरे ओए, चुपचाप 400 रुपया दे दे टोल का, घणा राजकाज में बाधा ना डालना, वरना हिस्सो पजाऊंला। आपणे कन टोल का पूरा कागज है, कागज। कागज? ल्या दिखा। देख, यहीं बैठे हैं रोड पर यार। अरे रामखोर, जाति प्रमाण पत्र का तो फार्म ले राख्या है, बणे टोल अधिकारी।